सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। संसद में वित्त मंत्री निर्मला सीतारमन कहलका कि देश में मंदी आवे के कोनो सवाले न हे। गांव गांव हर घर तिरंगा फहरावे लेल डाक विभाग के हर डाकघर में भेटाए तिरंगा। तिसरका सोमारी के बाबा धाम में लगल कुमैठा तक लाइन। पश्चिम बंगाल मंत्रिमंडल में हो सका है फेर बदल, 5 गो नया मंत्री के भेटा सका है जगह। छठा चरण के शिक्षक नियोजन में 33,714 के जगह पर होए कुलम 1,850 शिक्षक के नियोजन। अब साल में 4 बेर जोड़ल जाए मतदाता सूची में मतदाता सभे के नाम। बेतिया में 8 किलो के बुद्ध मूर्ति के साथे 5 गो शरारती तत्व के गिरफ्तार कैल गेल। शिवसेना के संजय राउत रिमांड पर हथन। सड़क से संसद तक हो रहा है एकर विरोध। पूर्व मध्य रेलवे के 3 गो अफसर समेत 5 गो घुसखोर के गिरफ्तार कैल गेल है। माल ढुलाई और आवंटन में इस सब मिलजुल के कर रहा गड़बड़ी। केरल में मंकी पॉक्स से होए एगो युवक के मौत। जबलपुर के निजी अस्पताल में लगल आग, जेकरा में 10 आदमी के मौत के है खबर। रूस यूक्रेन के नया नक्शा जारी कर दिलक। अमेरिकी सदन के अध्यक्ष नैन्सी पेलोसी सिंगापुर पहुंचलन। ई यहां से ताइवान भी जा सका था, जेकर चीन कर रहा है विरोध। म्यांमार में सैन्य सरकार आपातकाल के 6 महीना आगे बढ़ा दिलक। ब्रिटिश प्रधानमंत्री के दौड़ में सुनक ट्रुस्ट से पछुआ गेलन। काबुल में अल जवाहिरी अमेरिकी ड्रोन हमला में मारल गेल। ई बात के पुष्टि अमेरिका के राष्ट्रपति कैलका है। गया जी में अन्नपूर्णा रसोई में 10 रुपया में रोज 1500 आदमी भर पेट खाना खा रहलन है। 2 गो बूढ़ी के बंधक बना के मानपुर पटवा टोली में अपराधी सभे कैलन लूटपाट, एगो बूढ़ी के हो गए मौत। गया जी में छठा शिक्षक नियोजन में 113 अभ्यर्थी के भेटायल नियुक्ति पत्र। आज से चलत गया डेहरी पैसेंजर। और अब कुछ खेल के समाचार। शतरंज ओलंपियाड के 24वां सत्र में समुद्र में बिछल शतरंज के विषाद। भारोत्तोलन में अचिता सेवली दिलौलन भारत के एगो आउ स्वर्ण, 26 स्वर्ण, 18 रजत, 20 कांस्य के साथे ऑस्ट्रेलिया नंबर 1 पर, तब 3 स्वर्ण, 3 रजत, 2 कांस्य के साथे भारत नंबर 6 पर है। इंग्लैंड महिला टीम जर्मनी के 2-1 से हरा के पहल बेर जीतल यूरो कप। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में तो बदरी है, गर्मी है, बाकी मजगर पानी बरस न रहा है। उन्हें देश में कोरोना भी दिन पर दिन बढ़ रहा है। कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क जरूर लगाते। चली चले अपने सभी के एक बेर फिर से बुलेटिन काका के राम राम।